मारी ल नाही कि एके गो बाटे, ठोकी ले तनिको त लागेला डांटे। कहेला मरबो त कट जाइब रेल से, आगी धरा ले माटी के तेल से। लइकिन के देखे त गावे लगा ना, पूछी ले कहियो तो कहेला ना ना। कौ दहाई कौ एकाई होला नवासी में, पूछ देनी एक दिन तो पड़ गल फांसी में। हमार बबुआ करे जाला पढ़ाई। देखिए वो कविता सुनी, शीर्षक है हमार बबुआ। हमार बबुआ करे जाला पढ़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। सबका के उल्लू बनावल करेला, नक्शा में दिल्ली देखावल करेला। सबका के उल्लू बनावल करेला, नक्शा में दिल्ली देखावल करेला। आँखी के चश्मा कपारे पर चढ़ा के, आँखी के चश्मा कपारे पर चढ़ा के, टोपी के पीछे ओसारा गिरा के। टिफ़िन बितावेला पिक्चर की हाल में, गुटका पुकार लुकवावेला गाल में। टिफ़िन बितावेला पिक्चर की हाल में, गुटका पुकार लुकवावेला गाल में। कैसन शिकायत या कैसन बड़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। दूधू गो थैली बा चरचर गो कॉलम, होटल में चाभेला मुर्गा मसौलम। दूधू गो थैली बा चरचर गो कॉलम, होटल में चाभेला मुर्गा मसौलम। चटनी अचार बिना घरे ना खाला, रही ले सामने तो डरे डेराला। मारी ल नाही कि एके गो बाटे, ठोकी ले तनिको त लागेला डांटे। तुरेला तिली ई साइकिल लड़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। नीमन जो बात समझाई ले कबो, लाल लाल आँख के पड़ जाला तबो। नीमन जो बात समझाई ले कबो, लाल लाल आँख के पड़ जाला तबो। कहेला मरबो तो कट जाइब रेल से, आगी धरा ले माटी के तेल से। कहेला मरबो तो कट जाइब रेल से, आगी धरा ले माटी के तेल से। कहे निकल जाइब आँखी की ओन है, हमरा से बोलेला ऊपरे की मन है। फीस लेके जाई तो खाई उड़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। कही ले एके क्लास में तो रहू ना, कौनो सामान घटे हमरा से कहू ना। 10-20 दे ले हरदम खोराकी, ललो ना केवल के खैले बा बाकी। सोची ले चढ़ जाइत मऊर जो माथ है, मोट एगो रकम भेटा जाइत हाथ है। मर्जी की मैरिज में मेरिट ले आई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। दोपहर के भोजन के कहेला लंच, राति के डिनर आ बाती में टंच। दोपहर की भोजन के कहेला लंच, राति के डिनर आ बाती में टंच। कौ दहाई कौ एकाई होला नवासी में, पूछ देनी एक दिन तो पड़ गल फांसी में। कौ दहाई कौ एकाई होला नवासी में, पूछ देनी एक दिन तो पड़ गल फांसी में। 7 दहाई 9 एकाई उत्तर बतौल, सुन बटा भेली परीक्षा में पौल। अब 12 के पार करी कैसे चढ़ाई, 12 के पार करी कैसे चढ़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। लइकिन के देखे त गावे लगा ना, लइकिन के देखे त गावे लगा ना। पूछी ले कहियो तो कहेला ना ना, हम नहीं गाई ले गावेला भुटिया। कहनी के रे सारे झूठ बोली गुडिया, हम नहीं गाई ले गावेला भुटिया। कहनी के रे सारे झूठ बोली गुडिया। रोहन सुधार तनी आदमी की तोरे, रोहन सुधार तनी आदमी की तोरे। कहेला हुफबो तो छोड़ देब घरे, रोहन सुधार तनी आदमी की तोरे। कहेला हुफबो तो छोड़ देब घरे। प्रेमी लाचार करी कैसे कड़ाई, प्रेमी लाचार करी कैसे कड़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। एक बार आपसे निवेदन कि अगर आपको वीडियो अच्छी लगे तो आप हमारे फेसबुक पेज से देखते हैं तो हमारे चैनल पेज को फॉलो करिए, लाइक करिए। और यूट्यूब से देखते हैं आप तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन दबाइए, मित्रों में शेयर करिए। नए वीडियो के साथ फिर मिलते हैं। नमस्कार।